साथ साथ म रहू है। अबे पूरा खतरनाक दिखत हे रूम मन तो। खतरनाक वीडियो मोर यही होने वाला है, जो सत्य और रियल चीज में बनात हूँ मैं। वैसे तो कभी मजाक में बनात रहिता हूँ, लेकिन आज रुक। अबे कुछ आवाज सुने तुमन? आगे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नवा ब्लॉग में आप मन के स्वागत हे। मैं पहुंच चुके हूं हमर गांव के सबसे खतरनाक जगह म, जहां की सियान मन भी आए जाए से मना करे हे यहां पे। और यहां के कहानी बहुत ही दिलचस्प है। मैं बताहूं त आप मन ल भी डर लगही। हमन तो बचपन से ही डर्रात आवत हन। त संगवारी हो, वहां पे हमन जाके देखबो कि वहां पे ऐसे का चीज है जेकर से सियान मन ह हमन ल मना करथे वहां आए जाए से। त अभी मैं अपन संगवारी मन करा पहुंच चुके हूं वहां पे। त चलथन अउ देखथन कि वहां पे ऐसे का है। त डर तो लगत है, लेकिन काय करबे, जब तक ये चीज ला हमन जानबो नहीं, जब तक पता नहीं चले। त संगवारी हो, चलथन वहां पे। ए, एती ला, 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 ला। अबे, एला देखना, अबे कतना खतरनाक दिखत है। त जैसे कि हमन बचपन से सुनत आथन कि सियान मन कहत रहिस हे कि यहाँ पे एक जो डोकरी रहिस हे, वो जादू टोना करत रहिस हे, अउ ओकर एक झन लइका रहिस हे, तेन ह अचानक से जब वो ह खत्म होए रहिस हे, त ओला एक महीना तक रख के ओला जिंदा करे के कोशिश करत रहिस हे, अउ कोशिश करत करत ना वो खुद मर गे रहिस हे। ऐसे हमन बचपन से सुनत आथन, तेकर नाम से एती आए जाए बर भी मना करथे। अउ यहाँ पे ये जगह ला पूजा पाठ करके बंधवाए गे रहिस हे, लेकिन कभी ऐसे एती अचानक आवाज आथे, तेकरे नाम से सियान मन मना करथे। त वैसे तो मैं पहुँच चुके हूँ, देख सकत हो यहाँ पे आप मन। त कुंदन, ये तरफ फोकस कर। तभे सियान मन मना करथे, ऐसे तैसे लगथे मोला। वहाँ कसन दिन मान अतना ही दिखथे, रात कन अतना खतरनाक। जाबो अंदर कोती? हाँ। जैतखाम। अंदर कोती चलथन? चलो। हिमांशु। हाँ भाई। आगे। हल्ला मत कर। कुंदन, कुंदन, कैमरा में दिखिस का कुछ? हाँ। आवाज आइस तुहूं ला? हाँ। माँ कसम, मोला एती आए के बाद ना इतना खतरनाक फील होवत हे कि जितना मैं आसान समझत रहेंव ना, उतना। वो कैमरा ओती बर कर। ये कोती ले आइस ना आवाज ह? हाँ, हाँ। रुक, रुक। एती आ, एती ले आ। रुक बे, हैं। ए, ओ, छोटू ते साथ म रहिबे, हैं। रुक जा। रुक, रुक, रुक। रुक, रुक, रुक। एती दिखा। एती, एती बर, एती बर। सच बताहू, कसम से कतना पान लगत तुमन ला यार? भाई, मोर तो गाँव। संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो कि ये घर मन ला देख सकत हो कि आप मन एकर देखे, एकर टूटे फूटे से अंदाजा लगा सकत हो कि यहाँ पे कब से कोनो आना जाना नहीं करे हे। ये देख सकत हो, दरवाजा मन पूरा टूट फूट गे हे, अउ यहाँ पे पूरा देख सकत हो, यहाँ पे पूरा कबाड़ खाना सन पड़े हे। सीढ़ी मन के भी हालत देख सकत हो पूरा। तो बाकी अभी ये रूम तरफ जाके अउ देख लेथन हमन। मैं संगवारी मन ला एकर नाम से लेके आए हूँ, काबर कि अकेला आए के अतना हिम्मत नहीं है मोर अंदर में। भले अतना हमन वीडियो वीडियो बनाथन, लेकिन आज तक के सबसे खतरनाक वीडियो मोर यही होने वाला है, जो सत्य और रियल चीज में बनात हूँ मैं। वैसे तो कभी मजाक में बनात रहिता हूँ, लेकिन आज आवाज आइस तुमन ला? अभी हमन रूम कोती जाए के प्रयास करत हन। चल, थोड़ा से का हे, अजीब भी लगत हे, लेकिन देखथन ना। कुंदन, साथ साथ म रहू हे। अबे पूरा खतरनाक दिखत हे रूम मन तो। अबे आवाज सुने तुमन? कम से कम संगवारी पाँच छः घा हमर साथ ऐसे घटना घटे हे कि कहीं कुछ चले के, कहीं कुछ फेंके के आवाज आवत हे। अभी छः बार हो गए हे। अभी फिर आवाज सुने तुमन? हाँ। देख, देख। पाँच छः घा ऐसे आवाज आइसे, कहीं चले के, कहीं कुछ फेंके के। अभी भी कुछ ना कुछ ऐसे आवाज आतेच हे। हालत खराब हो गया है। रुक। अबे, अबे भाग। कुछ आवाज आइस तोला चले के? रुक बे। और जितना भी आवाज आथे, यही तरफ से आथे। एक बार तो ये तरफ जाना पड़ही भाई। कुंदन, यही तरफ निकलथन। अबे रुक कुंदन। संगवारी हो, अतना डर मोला कभी नहीं लगिस, लेकिन एती आए के बाद ना, जतना मैं हिम्मत से आए हूँ, उतना पूरा धरे के धरे रह गए। काबर कि जैसे कि एती लगत हे ना माहौल ह, मोला हर बार कुछ ना कुछ आवाज, कुछ ना कुछ। मैं तो कहिथंव निकलथन भाई। कुछ आवाज सुने तुमन? निकल भाई। 5 minutes later. संगवारी हो, देख सकत हो भागत भागत कैसे हालत हो गए। संगवारी हो, जब वो आवाज ल सुने हो ना, मैं बतात का हूँ, हमर जो टीम रहिस हे, इतना भागत भागत आए हैं वहाँ से। अभी 2 बज के 45 मिनट होवत हे, ये रहे हमर बलौदा बाजार मेन रोड वाला। अभी हमन यहाँ पे आके चैन के सांस लेवन, लेकिन वहाँ पे जो फील करेन ना हमन, कसम से कहा, अपन लाइफ में कभी नहीं भूलंव मैं। हाँ, मोर संगवारी मन कर पूछ सकत हो, मोर टीम कर कैसे लगिस तो आवाज जब सुने हो ता? फट के हाथ में आ गई थी। फट के हाथ में आ गई थी। भाई। मैं बतात का हूँ कि इतना अजीब से रहिस वो आवाज हा। तो वहाँ पे जब कुछ कहीं बाजत रहिस ना, तो ऐसे लगत रहिस जैसे कि वहाँ पे कोई है। और हमन ना वहाँ पे हर एक चीज ला महसूस करे हन। आप मन वीडियो में जरूर देखो। और संगवारी हो, ये वीडियो ला बहुत मेहनत से बनाए हन, रिस्क लेके बनाए हन। तो संगवारी हो, प्यार मया सपोर्ट जरूर बना के रखो। और मैं कसम से कहता हूँ, मैं कैसनो भी वीडियो बना लूँ, लेकिन आज के बाद ये वाला वीडियो नहीं बनाऊँ मैं।